शुभकामनाएं। अच्छा, इस दीपावली अपने फैंस को, आपके चाहने वाले जो आपके प्रशंसक हैं, आप उनको कोई संदेश देना चाहोगे इस दीपावली? मैं संदेश यही देना चाहूँगी कि आप केयरफुल रह के ज़्यादा पटाखे, बड़े बड़े पटाखे ना फोड़ें और सबसे मिले जुले और अच्छी अच्छी बातें करें और मिठाइयाँ खाएं और बड़े बड़े प्रदूषण वाले पटाखे ना फोड़ें। तो आज कुछ स्पेशल करने वाले हो आप? स्पेशल तो कुछ भी नहीं है, बस वही पूजा करेंगे। पंडित जी ने अभी 8:30 बजे का मुहूर्त निकाला है, 8:30 बजे पूजा होगी। अभी हम तैयार होके बैठ गए हैं। देखो। ड्रेस बहुत अच्छी लग रही है, आप खुश भी लग रहे हो। Thank you. और कुछ संदेश देना चाहोगे पर्यावरण के बारे में? आप तो बोल रहे हो पटाखे छुटाएंगे, लेकिन आपके हस्बैंड अमित चौधरी जी, वो तो हमेशा से पटाखे छुटाने के खिलाफ रहते हैं। छुटाइए आप, पटाखे मत छुटाइए। लेकिन मैं क्या देख रहा हूँ, आपने बच्चों से पटाखे मंगवा लिए चोरी चोरी, चुपके चुपके। एक दो फुलझड़ी मंगाई है। एक दो फुलझड़ी से पता है पर्यावरण का कितना नुकसान होगा? इतना तो नहीं होता, इतना तो लोग बाग पता नहीं के के हुक्का बीड़ी पीते हैं, इतना तो उसमें भी होता है। तो आप अपनी तरफ से पहल करो, लोगों को समझाओ जो हुक्का पीते। तो देखो, गांव में कोई नहीं छोड़ेगा, जो बड़े बुजुर्ग होते हैं वो तो नहीं छोड़ेंगे। वो तो हुक्का उनको सुबह शाम दोपहर में भी, जब भी पंचायत लगती है उनके बीच में ही पीते हैं। जी, जी, जी। तो हुक्का तो नहीं छोड़ेंगे, तो इतना प्रदूषण तो चलता है। देखो, थोड़ा इतना सा तो चलता है, देखो। वो कहते हैं ना, किसी के जंगल में आग लगी हुई थी, तो सब लोग इधर उधर भाग रहे थे, तो एक छोटी सी गिलहरी आग बुझाने के लिए थोड़ा थोड़ा पानी लाके डालने लगी। एक बंदर आया, बोला, बंदर आके कि भाई गिलहरी, तेरे छोटे से पानी से आग बुझेगी क्या? तो छोटी सी गिलहरी ने ये कहा कि जब भी आग का जिक्र होगा तो मेरा नाम आग बुझाने वालों में आएगा। तो उसी प्रकार आप भी कुछ ऐसा कीजिए। ये जो कुरीतियाँ हैं, हुक्का है, बीड़ी है, सिगरेट है, गुटखा है, नशा है, शराब है, पर्यावरण को दूषित करने वाली चीज़ें हैं, आप इनके खिलाफ कुछ मुहिम चलाएं। देखो, हम रागनी जो स्टेज में गाते हैं, जी। तो बहुत सारे उपदेश हैं इस चीज़ के माध्यम से हम पब्लिक के बीच में रखते हैं, सुनाते हैं। जी। पर कुछ लोग हैं जो इस कान से सुनते हैं, इस कान से निकाल देते हैं। जी, और कुछ लोग हैं जो इस चीज़ में अमल भी करते हैं। जी, तो आज तो आपने खूब मिठाई खाई होगी। हाँ। आपको कौन सी मिठाई पसंद है सबसे ज़्यादा? मुझे काजू की। काजू वाली बर्फी, जी। काजू कतली बोलते हैं जिनको? हाँ, काजू वाली बर्फी जो छोटी वाली होती है। ओके, ओके, ओके। तो आज आपने क्या क्या खाने में कुछ डिश, कुछ अलग कुछ? जवे बने हैं, मीठे जवे। हाँ, सेवइयाँ बोलते हैं कहीं कहीं। हाँ, जवे ही बोलते हैं। हरियाणवी भाषा में जवे बोलते हैं जी। और पनीर की सब्जी बनी है। ओके। पनीर और मटर की सब्जी। जी। और पूड़ी। जी। और क्या बनाया है? वो जीरा आलू। Okay, okay, okay. आपको सबसे अच्छी सब्जी कौन सी लगती है? मेरी फेवरेट सब्जी जीरा आलू है। आपका सबसे पसंदीदा त्योहार कौन सा है? मेरा सबसे पसंदीदा त्योहार दिवाली है। दिवाली। हाँ, क्योंकि साफ सुथरे होते हैं सब। इतना सोच के बताया, कहीं कुछ? एक्चुअली मुझे थोड़ी सी होली पसंद थी, पर होली अब पसंद नहीं है, क्योंकि बहुत गंदी होने लगी है। अच्छा, अच्छा। हाँ। पसंदीदा कलर? पसंदीदा कलर वाइट। पसंदीदा रागनी? पसंदीदा रागनी, देखो, जो देखो, जल्दी बताना, जो पसंदीदा होती है। गाओ अच्छी, वही आपके लिए बढ़िया। कोई नहीं है। हाँ। पसंदीदा भजन? पसंदीदा भजन मैं गाती हूँ, बेटों का सम्मान जगत में क्यों। पसंदीदा कवि? लख्मीचंद जी। Okay, okay, okay. अच्छा, जैसा कि हरियाणा में सरकार दोबारा से मनोहर लाल खट्टर, भारतीय जनता पार्टी की दोबारा सरकार बन गई है, बनी है दुष्यंत चौटाला, जेजेपी जननायक पार्टी जो है उनके समर्थन के साथ साथ, तो इस बारे में आप क्या कहना चाहोगे, जैसे हरियाणवी कलाकार हो? मुझे राजनीति के बारे में कुछ नहीं पता। राजनीति से दूर हो? दूर हूँ बस। अच्छा। मेरे एक ही पसंदीदा है, वो है मोदी जी। मोदी जी, वही भारतीय जनता पार्टी वाले। यस। और दिल्ली में दोबारा, आप दिल्ली में रहते हो ना? यस। दिल्ली में आपका मायका है? या। करावल नगर। अच्छा, तो दिल्ली में जैसे केजरीवाल सरकार चल रही है, वो दोबारा भी अब की बार पूरी हैवी है और लोग बाग कह रहे हैं कि दोबारा केजरीवाल जी आएंगे। इस बारे में क्या कहोगे? आपकी वोट तो दिल्ली की है ना? यस। तो इसलिए मैं आपसे पूछ रहा हूँ। कुछ नहीं बता सकते जी, पब्लिक के मूड की कुछ नहीं बता सकते। तुम्हारा मूड क्या है अगर तुम्हें वोट देने का, देखो, मौका मिलता है तो? हमने तो पहले भी हमने बीजेपी की वोट दी थी। हमारे जो भजनपुरा में है, वो बीजेपी की ही है। अच्छा, अच्छा, आप बीजेपी को सपोर्ट करते हो? यस। पूर्णतः? यस। Okay, okay, okay. बाकी राजनीति में ज़्यादा कुछ नहीं? जो मुझे इतना पता भी नहीं है, मैं इतना नॉलेज भी नहीं रखती यहाँ राजनीति के बारे में। अच्छा, अच्छा, अच्छा। और बताएं, कुछ अपने परिवार के बारे में बताएं। बस सभी खुश हैं, दिवाली मना रहे हैं, सभी हैप्पी हैं। बस आप लोग भी हैप्पी रहिए। ठीक, कुछ अपनी मम्मी और सासू माँ के बारे में बताएं। मेरी सासू माँ बहुत अच्छी हैं, आज मेरे पास हैं, पूजा करवा रही हैं। और जैसे मैं अपने इधर हूँ, ऑफिस बना रखा है हमने नीमराणा में। ओके। यस, तो यहाँ पे मेरी जो मेरे ससुराल वाले हैं, पूरी फैमिली यहाँ आ रही है, उनके साथ दिवाली मनाई जा रही है। और पीहर वाले अपने घर मना रहे हैं, दिल्ली वाले अपने घर मना रहे हैं। चलो, चलो, और कोई खुशखबरी? अच्छा, देखो, आपने मुझे वो बनाया है ना, आपने मुझे संवाददाता बनाया है, तो मैं तो कुछ भी पूछ सकता हूँ आपसे। Yes, yes, yes. और तो फिर सब अच्छा चल रहा है? सब बढ़िया जी, आपका आशीर्वाद है, आपका प्यार है। और अंत में कोई संदेश दोबारा? सभी को दिल से दिवाली की हार्दिक शुभकामनाएं। Happy Diwali. Happy Diwali. Thank you so much.